सुनो, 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 जे हा बेंदरा रखवार के पैसा दे नहीं हे, ओ मन ला कोटा में चावल नहीं मिले हो। बस, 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 ये घर है, ये घर, ये घर। तुहर बेंदरा रखवार के पैसा नहीं पटे, हैं? पट गे, बेंदरा रखवार के पैसा पटा रहे, चावल नहीं दे। कोदी के नहीं, बेंदरा रखवार के पैसा नहीं पटे के नाम आय। पट गे दादा। ठीक है, पट गे कहा जी सरपंच, रसीद ले देखा, रसीद ले। देखा दो। एकर तो पट गे जी, ये दे बिल will सब हवय। अच्छा, ले ना तो ठीक है ना भाई, तो ओतिल कटवा देबो। अब कोतवाल डांट दिही त कैसे करन? ले चल, दूसरा घर अउ जाना है हमन। का हो गे मामी, का हो गे वो? तू कही। कहा के, ये के बेंदरा रखवार के, हम तो पटा रहे पैसा ला। अच्छा। तो आवास के बारे में बोले से मतलब आवास नहीं आय, देख घर ला देख, कैसे दिखत हे हमर घर ह। अब आवास ला नहीं आना चाहिए ना हमरो। कैसे करना जी आवास? आएगा। अरे 5000 लगही, 5000, जल्दी तुहर करवा दूहूँ आवास ला। 5000 ला दूहूँ गा मैं, गरीब आदमी देखत हस घर। अरे ऊपर से नीचे तक तेल लगथे दादा मोला, तेकर सेती कहा था, 5000 लगही, तो करवाना है तो फिर दे, और नहीं फिर नहीं होय। नहीं हो, दूसरा जगह जाना है हमन ला। 1.5-1.5 लाख रुपए मिलथे, 5000 दे म का हे जी? जल्दी दे, जल्दी दे। एक, दो, तीन, चार, पाँच। और अभी तो रुको, हाँ, चल, ठीक। क्लाइमैक्स अभी बाकी है। हो जी, अब टेंशन मत ले, हो जी, हो जी। हो जाना चाहिए ना। हो जी। ठीक है नहीं? हाँ। हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। ठीक है भैया, आओ, आओ। हाँ, हाँ। अरे, ये घर भी जाना। हाँ। ये घर है रे? आओ। बहुत नहीं पटा हे गा, ये देख नहीं, ये दे बैझड़ राम। अच्छा। अरे नहावत किथे जी? बला, बला, बला। बेंदरा रखवार के पैसा नहीं पटे गा तुहर। भाई देबो ये एक दू दिन में दे दे। और माँ के पेंशन ल भर दे सरपंच महोदय, सबला मिलत, मोर घर नहीं मिलत हमर माँ ला जी। अरे 2000 लगही भाई, 2000 देबे तो पेंशन तोर माँ के भरा जाही। अतेक पैसा कमाथन सरपंच हमन ह। एक आठन नया गाड़ी नहीं लेते का? अरे, अतेक जल्दी शोबाजी करबे भाई, त बने नहीं। अउ अभी ला देखावा करहूँ, त फेर गड़बड़ हो जाही। अच्छा। अच्छा। बने कहा। तो चला के है नहीं? हाँ। यार, कमात गाड़ी लेडीज नवा ऐसे ही कहीं। निकल ले ही रहन दे। अभी देखावा करना बेकार है भाई। अब ये 10 लाख रुपए रोड बर आय, तेला कैसे करबो? तेला का करना है, एक आध दू लाख के ये करवा देबो, ओकर बाद बाकी अंदर। ठीक है, समझ गया। बाप रे! सरपंच। कैसे करबे भैया, ये रोड ला बनवाए के लगी, पूरा 10 लाख लगी। रोड के पैसा नहीं खान दादा। नहीं खान, यहाँ दे देखत है। नहीं तो उठा, उठा, मोर गोड़ चपका। उठा, उठा।